ननरना या तो अरजाना, इदिन अरजाना हूँ बअनर, इदिन हिन्दी नू बअनर क्रिया। तिखड़ाना, एका बक ती एकअम नलख गहिन ननरना मलता मन्ना अख़तारई अदिन कुँड़ुख़ नू ननरना बअनर। एन्ने बेसे, जिस शब्द से किसी काम का होना या करने का बोध हो, उसे क्रिया कहा जाता है। जैसे, अरख़ना, इसका हिंदी अर्थ होता है कोड़ना, एमना, ओक्कना, बोंगना, कुद्दना, ख़ंदरना इत्यादि। मूली कत्था, मूली कत्थन हिन्दी नू बअनर धातु। एन्दरा बअनर? धातु। एका मूली कत्था ती ननरना कत्था बनई अदिन मूली कत्था बअनर। एका मूली कत्था ती ननरना कत्था बनई अदिन मूली कत्था बअनर। एन्ने बेसे, जिस धातु शब्द से क्रिया बनती है, उसे धातु कहते हैं। उदाहरण, एक मीन्स एकना, एकना ही मुन्द कत्था एन्दरा हके? एक हके। अन्नेम ओन्ना, ओन्ना ही मुन्द मूली कत्था एकदन बओत, आद एन्दरा हके? ओन, या तो इदिन धातु हूँ बआ ओंगदत। अन्नेम बोंग और ओन, इद एन्दरा हके? दुयो मूली कत्था। एकदा ही बोंग हके बोंगना ही और ओन हके ओन्ना ही। अन्नेम एकदन ही मूली कत्था हके एक, मोख़दन ही मूली कत्था हके मोख़, ओन्दस ही मूली कत्था हके ओन, मोख़दस ही मूली कत्था हके मोख़, चींख़दस ही मूली कत्था हके चींख़। एन्देरगे चींख़ जोड़ दस नन्दत, अनु 10 जोड़ 10 चिदत ख़ोख़ा तरा, होले एन्दरा मनी? चींख़दस। इबड़ा गुट्ठी जमा एन्दरा हके? मूली कत्था हके। मूली कत्था गही मधे, धातु के प्रकार। मूली कत्था एंड़ मधे मनी। मूल धातु दो प्रकार के होते हैं। क नंबर, कुन्दुरका कत्था, एकदन जे कि हिन्दी नू बअनर व्युत्पन्न धातु। कुन्दुरका कत्था, एकदन जे कि हिन्दी नू बअनर व्युत्पन्न धातु। जैसे ओक्तअना, ओक्तअना ही कुन्दुरका कत्था एकदा हके ओक। ओक एन्दरा हके? कुन्दुरका कत्था। अन्नुम अगर ख़ोख़ा तरा ती जोड़दा चिदत, ख़ने एन्दरा मनी के? ओक्तअना। अन्नेम ओन्तअना, ओन्तअना ही मूली कत्था एन्दरा हके? ओन्ना। एन्दरा हके? ओन्ना। ख़न्दरतअना, ख़न्दरतअना, ख़न्दरतअना ही मूली कत्था एन्दरा हके? ख़न्दरना। मेसा कत्था, मिश्र धातु। ओन्द कत्था नू एंड़ो कत्था मनी अदिन मेसा कत्था बअनर। ओन्द कत्था नू एंड़ो कत्था मनी अदिन मेसा कत्था बअनर। एन्ने बेसे, एक शब्द में जब दूसरा शब्द मिल जाता है तो उससे मिश्र शब्द या धातु कहते हैं, मिश्र धातु कहते हैं। जैसे चइल काना, इसन दुई ठो शब्द जुड़की रई, ओन्टे चइल और ओन्टे काना। एकदन जे कि हिन्दी नू बअनर चला जाना। अंगे इदिन एन्दरा बओर? इदिन मिसरका कत्था। इन्नु दुई ठो कत्था जुड़की रई, ओन्टे चइल और दूसरा काना। अंगे इदिन मिसरका कत्था बओर। अन्नेम ओना ख़चना, ओना और ख़चना, दुई ठो इन्नु कत्था जुड़की रई, अंगे इदिन एन्दरा बओर? जोड़का कत्था। किर्र एरना, किर्र और एरना, इबड़ा दुई ठो एन्दरा हके? कत्था हके, अंगे इदिन हूँ एन्दरा बओर? मिसरका कत्था। अन्नेम ओन्ते ओना, इबड़ा गुट्ठी एन्दरा हके? मिसरका कत्था। एन्देरगे इबड़ा नू दुई ठो कत्था जुड़की रई। ननरना गही मधे, क्रिया के प्रकार। कुँड़ुख़ नू ननरना एन्ने एन्ने मधे मनी। कुँड़ुख़ भाषा में क्रिया निम्नलिखित प्रकार के होते हैं। पहला, क नंबर, संगेम नलख। एकदन जे कि हिंदी नू बअनर सकर्मक क्रिया। संगेम नलख सकर्मक क्रिया। एका नलख नू ननू रअदस पहें नलख ननुस गही खंजपा अलमेद नू मनी। एका नलख नू ननुस रअदस पहें नलख ननुस गही खंजपा अलमेद नू मनी। एन्ने बेसे जिस क्रिया में कर्ता रहता है पर फल कर्ता पर आधारित ना होकर कर्म पर आधारित होता है, उससे सकर्मक क्रिया कहते हैं। जैसे बुधुअस अम्म ओन्दस, बुधुअस अम्म ओन्दस। हिंदी नू इदही माने मनी बुधुआ पानी पीता है। इसन अम्म, अम्म, अम्म एन्दरा संघेम जुड़की रई। आंगे इद एन्दरा मनो कावे इदिन संघेम नलख या तो सकर्मक क्रिया। सकर्मक क्रियन अख़आ गे अगर अदी मइय्याँ क्वेश्चन नन्दत नाम मेन्दत, जैसे इसन रई बुधुअस अम्म ओन्दस, इसन क्वेश्चन ननोत बुधुअस एन्दरा ओन्दस, होले अदी सटीक उत्तर मनी अम्म ओन्दस, एन्दरा सही उत्तर मनी अम्म ओन्दस। एन्ने अगर क्वेश्चन ननोत होले पता चल रई, अगर एकदा ही सवाल ही, एकदा ही प्रश्न ही, अदी जवाब ख़क्खरो, होले अख़ओत कओत नाम कि आद एन्दरा मनो सकर्मक क्रिया या फिर संघेम नलख। अन्नेम किशोरस क्रिकेट बेचदस। किशोर क्रिकेट खेलता है। इसन मेना ओंगदत, किशोरस एन्दरा बेचदस। सही उत्तर इन्नु मनी के कि किशोरस एन्दरा बेचदस, क्रिकेट बेचदस। आंगे ईद एन्दरा कहलारो ईद सकर्मक क्रिया, संगेम नलख। अन्नेम उदाहरण होदत, सीमा दुकान केरा। एसन केरा? दुकान केरा। ईद एन्दरा के सकर्मक। एन रेलगाड़ी ती कालोन। एन रेलगाड़ी ती काओन। एन एन्दरा ती काओन? रेलगाड़ी ती। आंगे ईद एन्दरा मनो काओ, ईद सकर्मक मनो काओ। सोनुस इंजो मोख़दस। सोनुस इंजो मोख़दस। सोनुस एन्दरा मोख़दस? इंजो मोख़दस। आंगे ईद एन्दरा मनो काओ, सकर्मक मनो काओ। एकदन मेनोत और अदी सही सही उत्तर ख़क्खरो होले आद एन्दरा कहलारो सकर्मक क्रिया या तो संगेम नलख हूँ बआ ओंगदत। इस वाक्य में कर्ता, कर्म और क्रिया है, पर फल कर्ता पर ना पड़ के कर्म पर पड़ रहा है, अर्थात कार्य तीनों के साथ हो रहा है, अतः यह सकर्मक क्रिया है। सकर्मक क्रिया या तो इदिन कुँड़ुख़ नू बअनर संगेम नलख। अगर इदिन नीम बुझुरआ पोल्लादर होले नू नीम कमेंट ननके, इन्नु एन और डिटेल ती उदाहरण चिअर चिअर के निमन समझाना ही कोशिश ननोन। बिना संगे नलख, अकर्मक क्रिया। बिना संगे नलख अकर्मक क्रिया। एका बकपुन ती अबरुस या तो अदिन बअनर कर्म गही चाड़ मल मनी होले अदिन बिन संगे ननरना बअनर। एका बकपुन ती अबरुस गही चाड़ मल मनी होले अदिन बिन संगे ननरना बअनर। एन्ने बेसे जिस कार्य में कर्म की आवश्यकता नहीं पड़ती है, उसे अकर्मक क्रिया कहते हैं। जिस कार्य में कर्म की आवश्यकता नहीं पड़ती है, उसे अकर्मक क्रिया कहते हैं। जैसे अलखना, एकदन जे कि हिंदी नू बअनर हँसना, अन्नेम चींख़ना, चोअना, बोंगना इत्यादि। इबड़ा कत्था नू नलख गही खंजपा सोझ ननुस मइय्याँ मना लगी। इन वाक्यों में क्रिया का फल सीधे कर्ता पर पड़ रहा है, इसलिए ये अकर्मक क्रिया है। इसन नाम कुछ उदाहरण होत और ई अकर्मक एकदन जे कि कुँड़ुख़ नू बअनर बिन संगे नलख इदिन समझरना बुझना ही कोशिश ननोत नाम। जैसे उदाहरण फर्स्ट होदन एन, पहिला, एन कालोन। एकदन चिकी हिन्दी नू बअनर मैं जाऊँगा। इसन अगर नाम क्वेश्चन ननोत, मेनोत, एन इकिया कालोन। तो इन्नु सही उत्तर एकदम स्पष्ट रूप ती मा तेंगा लगी, आंगे एन कालोन। ईद एन्दरा मनो कालो अकर्मक, बिन संगे नलख। अन्नेम आस मोख़दस, एन्दरा मोख़दस, अदी पूर्ण रूप से सही स्पष्ट रूप से इदी ही उत्तर मल ख़क्खरआ लगी। आंगे आस मोख़दस एन्दरा कहलारओ अकर्मक क्रिया, बिन संगे नलख। अन्नेम सीता केरा, सीता इकिया केरा, बओन होले अदी सही उत्तर इसन मल ख़क्खरआ लगी। आंगे ईद एन्दरा मनो अकर्मक क्रिया, बिन संगे नलख। अन्नेम एन पढ़चकन, समीर्स अरगियस, बस गाड़ी केरा, सोनम बरचा। इबड़ा जमा एन्दरा हके, बिन संगे नलख या तो अकर्मक क्रिया ही उदाहरण हके। अगर निमा गे बुझुरना नू सकर्मक और अकर्मक नू बुझुरना ही दिक्कत मना लगी होले नीम इन्नु कमेंट ननके, ताकि एन इन्नु और डिटेल ती एन निमन समझाना और बुझाबअना ही कोशिश ननोन। संगड़ा चिऊ ननरना, एकदन जे कि हिन्दी नू बअनर सहायक क्रिया। संगड़ा चिऊ ननरना ओन्टे मुन्द ननरना मनी तले ओन्टे संगड़ा चिऊ ननरना मनी। एन्ने बेसे सहायक क्रिया में उसके पूर्व एक क्रिया होता है, जैसे एतवस खलबासिन पिटा ख़च्चियस। उदाहरण होदत, एतवस खलबासिन पिटा ख़च्चियस। एकदा जे कि हिन्दी नू अर्थ मनी, एतवा चोर को मार डाला, एतवा चोर को मार डाला। इसन पिटना मुन्द ननरना तली अरा ख़च्चना संगड़ा चिऊ ननरना हिके। इसन दुई ठू ननरना मनाली, ओन्टे पिटा और ओन्टे ख़च्चियस, मीन्स पिटना और ख़च्चियस, इसन दुई ठू ननरना मनाली। आंगे इदिन एन्दरा बओत संगड़ा चिऊ ननरना। यहाँ मारना पूर्व क्रिया है, डालना सहायक क्रिया है, दोनों के योग से पूर्ण वाक्य बना। जोड़का ननरना, एकदन जे कि हिन्दी नू बअनत संयुक्त क्रिया। कुँड़ुख़ कत्था नू ओंघोन ओंघोन ओन्टे ननरना गने एंड़ ठू ननरना जुड़की रई। एन्ने कत्थन जोड़का ननरना बतारई। एन्ने बेसे कुँड़ुख़ भाषा में कभी-कभी एक क्रिया के साथ दूसरा क्रिया जुड़ा रहता है, उसे संयुक्त क्रिया कहते हैं। जैसे आसिन बरआ चिआ, आसिन बरआ चिआ, उससे आने दो, उससे आने दो। इसन दुई ठो क्रिया जुड़की रई, बरआ और चिआ। आंगे इदिन एन्दरा बओत नाम जोड़का ननरना या तो संयुक्त क्रिया। अन्नेम और उदाहरण होदत, एन ई नलखन नंज ख़च्चदन, मैं इस काम को कर लेता हूँ। अन्नेम हूस कालोस होले बओन, हूस कालोस होले बओन, उसके जाने के बाद कहूँगा। इसन कालोस, कालोस और बओन दुई ठू इसन एन्दरा रई, ननरना रई, या तो नाम बआ ओंगदत क्रिया रई, दुई ठू क्रिया रई इसन ननरना रई, कालोस और बओन। आंगे इदिन एन्दरा बओत जोड़का ननरना। आंगे एन्दरा बओत इदिन जोड़का ननरना। मइता इबड़ा कत्था नू बरना, नन्ना अरा काना ओन्टे क्रिया हिके। अदी गने चिअना, ख़च्चना अरा बओन ननरना जुड़की रई। आंगे इबड़ा जोड़का, आंगे इबड़ान एन्दरा बओत जोड़का ननरना बओर। ऊपर के वाक्य में आना, करना और जाना एक क्रिया है तथा पूरा करना, कहूँगा तथा करके दिखाता हूँ दूसरी क्रिया है, अतः ये संयुक्त क्रिया है। संगेम नलख सकर्मक क्रिया और बिना संगेम नलख अकर्मक क्रिया ही विषय नू और विस्तार नू अख़ना ही चाड़ रई होले कमेंट ननके और एंगन तेंगके, ताकि एन ईद विषय सकर्मक और अकर्मक ही संबंध नू विस्तार रूप नू निमन तेंगना और बुझाबअना ही चिहुट ननोन।